बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। अलिफ लाम रा किताबुन अंज़लनाहु इलैका लितुख़रिजन नास मिनज़्ज़ुलुमाति इलन्नूरि बिइज़्नि रब्बिहिम इला सिरातिल अज़ीज़िल हमीद। अलिफ लाम रा। ऐ नबी, हीउ हिकु किताब आहे जंहिंखे असां तो ॾांहुं नाज़िल कयो आहे त जीअं तूं माण्हुनि खे ऊंदाहियुनि मां कढी सोझरे में आणी संदन रब जे तौफ़ीक़ सां उन ई अल्लाह जे रस्ते ते जेको ज़बरदस्त ऐं पंहिंजो पाण ई सारायल आहे। अल्लाहिल्लज़ी लहू मा फ़िस्समावाति व मा फ़िल अर्ज़ ववैलुल लिलकाफ़िरीन मिन अज़ाबिन शदीद। ऐं आसमाननि ऐं ज़मीन जी सारी मौजूदात जो मालिक आहे ऐं ॾाढी तबाह कंदड़ सज़ा आहे हक़ खे क़बूल करण खां इनकार करण वारनि लाइ। الذين يستحبون الحياة الدنيا على الآخرة ويصدون عن سبيل الله ويبغونها عوجا أولئك في ضلال بعيد। जेकी दुनिया वारी ज़िंदगीअ खे आख़िरत खां प्यारो रखनि था ऐं जेकी अल्लाह जी राह खां माण्हुनि खे रोकीनि था ऐं घुरनि था त उहो रस्तो ॾिंगो थी पवे, उहे माण्हू गुमराहीअ में तमामु परे हलिया विया आहिनि। وما أرسلنا من رسول إلا بلسان قومه ليبين لهم فيضل الله من يشاء ويهدي من يشاء وهو العزيز الحكيم। असां पंहिंजो पैगाम रसाइण लाइ जॾहिं बि को रसूल मोकिलियो आहे त उन पंहिंजी क़ौम जी ॿोलीअ में ई पैगाम पहुचायो आहे त जीअं खेनि ॻाल्हि चङीअ तरह खोले सम्झाए। पोइ अल्लाह जंहिंखे वणेसि भटकाए छॾे थो ऐं जंहिंखे चाहे हिदायत बख़्शे थो। हू निहायत ज़बरदस्त ऐं दानाव आहे। ولقد أرسلنا موسى بآياتنا أن أخرج قومك من الظلمات إلى النور وذكرهم بأيام الله إن في ذلك لآيات لكل صبار شكور। असां हिन खां अॻु मूसा खे पंहिंजुनि निशानियुनि सां गॾु मोकिले चुका आहियूं। उन्हीअ खे बि असां हुकुम ॾिनो हो त पंहिंजी क़ौम खे ऊंदाहियुनि मां कढी सोझरे में आण ऐं खेनि अल्लाह जे ॾियारनि जा सबक़ पिराइण जोगा वाक़िया ॿुधाए नसीहत कर। उन्हनि वाक़ियनि में ॾाढियूं निशानियूं आहिनि हर उन शख़्स लाइ जेको सब्र कंदड़ ऐं शुक्र कंदड़ आहे। وإذ قال موسى لقومه اذكروا نعمة الله عليكم إذ أنجاكم من آل فرعون يسومونكم سوء العذاب ويذبحون أبناءكم ويستحيون نساءكم وفي ذلكم بلاء من ربكم عظيم। यादि करियो जॾहिं मूसा पंहिंजी क़ौम खे चयो, अल्लाह जे उन अहसान खे यादि करियो जेको हुन तव्हां ते कयो आहे। हुन तव्हांखे फिरौन वारनि खां छॾाए आज़ादु कयो जेकी तव्हांखे सख़्तु तकलीफ़ूं ॾींदा हुआ, तव्हांजे पुटनि खे क़त्ल कंदा हुआ ऐं तव्हांजे औरतुनि खे जीअरो छॾे ॾींदा हुआ। उन्हीअ में तव्हांजे रब जे पारां तव्हांजी वॾी आज़माइश हुई। وَإِذْ تَأَذَّنَ رَبُّكُمْ لَئِن شَكَرْتُمْ لَأَزِيدَنَّكُمْ وَلَئِن كَفَرْتُمْ إِنَّ عَذَابِي لَشَدِيدٌ। ऐं यादि करियो तव्हांजे रब ऐलान कयो हो त जेकॾहिं शुकुर कंदव त मां तव्हांखे अञा बि वधीक नवाज़ींदुसि ऐं जेकॾहिं बेशुक्री कंदव त पोइ मुंहिंजी सज़ा बि ॾाढी सख़्तु अथव। وقال موسى إن تكفروا أنتم ومن في الأرض جميعا فإن الله لغني حميد। ऐं मूसा चयो त जेकॾहिं तव्हां कुफ़ुर कंदव ऐं ज़मीन जा समूरा रहाकू बि काफ़र थी वेंदा त अल्लाह बेपरवाह आहे ऐं हू त पंहिंजो पाण ई सारायल आहे। ألم يأتكم نبأ الذين من قبلكم قوم نوح وعاد وثمود والذين من بعدهم لا يعلمهم إلا الله
جاءتهم رسلهم بالبينات فردوا أيديهم في أفواههم وقالوا إنا كفرنا بما أرسلتم به وإنا لفي شك مما تدعوننا إليه مريب. तव्हां ताईं उन्हनि क़ौमुनि जा अहवाल न पहुता आहिनि छा जेकी तव्हां खां अॻु थी गुज़रियूं आहिनि? नूह जी क़ौम, आद, समूद ऐं खाउनि पोइ आयल केतिरियूं ई क़ौमूं जिन जो तादाद अल्लाह खे ई मालूम आहे. संदन रसूलनि जॾहिं वटनि चिटियूं निशानियूं आंदियूं त उन्हनि पंहिंजा हथ खणी वातनि में विधा ऐं चयाऊं त जंहिं पैगाम असां तव्हां मोकिलिया विया आहियो असां त उनखे नथा मञूं ऐं जंहिं शइ जी तव्हां असांखे दावत ॾेई रहिया आहियो उन बाबति असां ॾाढी शक में पियल आहियूं. قالت رسلهم أفي الله شك فاطر السماوات والأرض يدعوكم ليغفر لكم من ذنوبكم ويؤخركم إلى أجل مسمى قالوا إن أنتم إلا بشر مثلنا تريدون أن تصدونا عما كان يعبد آباؤنا فأتونا بسلطان مبين. संदन रसूलनि खेनि चयो छा अल्लाह बाबति शक अथव जेको आसमाननि तोड़े ज़मीन जो ख़ालिक़ आहे. हू त तव्हांखे सॾे थो त जीअं तव्हांजा ॾोह माफ़ करे ऐं तव्हांखे हिकु मुक़ररु कयल मुदत ताईं मोहलत ॾिए. उन्हनि चयो तव्हां ॿियो छा आहियो? असां जहिड़ा इंसान ई त आहियो. तव्हां असांखे इन्हनि हस्तियुनि जी पूॼा करण खां रोकण था घुरो जिन जी पूॼा असांजा अबा ॾाॾा कंदा आया आहिनि. चङो भला आणियो का चिटी सनद. قالت لهم رسلهم إن نحن إلا بشر مثلكم ولكن الله يمن على من يشاء من عباده وما كان لنا أن نأتيكم بسلطان إلا بإذن الله وعلى الله فليتوكل المؤمنون. संदन रसूलनि खेनि चयो बराबरि असां तव्हां जहिड़ा ई इंसान आहियूं पर अल्लाह पंहिंजनि ॿाननि मां जंहिंखे चाहे नवाज़े थो ऐं इहा ॻाल्हि असांजे वस में नाहे त तव्हांखे का सनद आणे ॾियूं. सनद त अल्लाह जे ई हुक्म सां अची सघे थी. सो अल्लाह ते ई मोमिननि खे भरोसो करणु घुर्जे. وما لنا ألا نتوكل على الله وقد هدانا سبلنا ولنصبرن على ما آذيتمونا وعلى الله فليتوكل المتوكلون. ऐं असां छो न अल्लाह ते भरोसो करियूं जॾहिं त हुन असांजी ज़िंदगीअ जे सफ़र में असांखे सही वाटूं ॾसियूं ऐं तव्हां असांखे जेको ईज़ायो पिया तंहिं ते ज़रूरु सब्र कंदासूं ऐं भरोसो करण वारनि जो भरोसो अल्लाह ते ई हुअणु घुर्जे. وقال الذين كفروا لرسلهم لنخرجنكم من أرضنا أو لتعودن في ملتنا فأوحى إليهم ربهم لنهلكن الظالمين. नेठ मुनकरनि पंहिंजनि रसूलनि खे चई छॾियो त या त तव्हांखे वरी असांजे दीन में मोटी अचणो पवंदो न त असां तव्हांखे पंहिंजे मुल्क मां कढी छॾींदासूं. उन वक़्तु संदन रब उन्हनि ॾांहुं वही मोकिलियो त असां इन्हनि ज़ालिमनि खे बर्बाद करे छॾींदासूं. ولنسكننكم الأرض من بعدهم ذلك لمن خاف مقامي وخاف وعيد. ऐं इन्हनि खां पोइ तव्हांखे ज़मीन में आबाद कंदासूं. इहो आहे इनाम उन्हीअ जो जेको मुंहिंजे बारगाह में हाज़िर थियण खां ॾिनो ऐं मुंहिंजे दड़के खां बि डिॼंदो हुजे. واستفتحوا وخاب كل جبار عنيد. उन्हनि फ़ैसिलो घुरियो हो सो फ़ैसिलो ईअं थियो त हक़ जो दुश्मन हर ॾाढो मुड़ुसु नाकाम थी वियो. من ورائه جهنم ويسقى من ماء صديد. पोइ अॻिते वरी जहन्नुम अथसि उते खेसि पीअण लाइ पोइ वारो पाणी ॾिनो वेंदो. يتجرعه ولا يكاد يسيغه ويأتيه الموت من كل مكان وما هو بميت ومن ورائه عذاب غليظ.
जंहिंखे ज़ोर करे निड़ीअ खां हेठि लाहिण जी कोशिश कंदो पर ॾाढी मुश्किल सां गीत ॾेई सघंदो ऐं मौत बि हर तरफ़ खां अची वरायो हूंदुसि पर हू मरंदो कोन ऐं अॻिते वरी ॾाढो सख़्तु अज़ाब इंतज़ार में हूंदुसि مثل الذين كفروا بربهم أعمالهم كرماد اشتدت به الريح في يوم عاصف لا يقدرون مما كسبوا على شيء ذلك هو الضلال البعيد जिन माण्हुनि पंहिंजे रब सां कुफ़ुर कयो आहे उन्हनि जे अमलनि जो मिसाल उन ई रख जहिड़ो आहे जंहिंखे कंहिं तूफ़ान वारे ॾींहं जे वाह उॾाए छॾियो ऐं हू पंहिंजी कमाईअ जो को बि फल न पाए सघंदा इहा ई वॾी गुमराही आहे ألم تر أن الله خلق السماوات والأرض بالحق إن يشأ يذهبكم ويأتي بخلق جديد ऐं नबी छा तो न ॾिठो त अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन खे बरहक़ ख़ल्क़ियो आहे जे हू चाहे त तव्हां माण्हुनि खे हटाए छॾे ऐं ॿी नई मख़लूक आणे وما ذلك على الله بعزيز ईअं करणु अल्लाह लाइ को ॾुखियो नाहे وبرزوا لله جميعا فقال الضعفاء للذين استكبروا إنا كنا لكم تبعا فهل أنتم مغنون عنا من عذاب الله من شيء قالوا لو هدانا الله لهديناكم سواء علينا أجزعنا أم صبرنا ما لنا من محيص ऐं जॾहिं सभई अल्लाह जे आॾो हाज़िर थींदा त उन वक़्तु उन्हनि मां जेकी दुनिया में हीणा हुआ से हठियलनि खे चवंदा त दुनिया में असां तव्हांजा पोइलॻ हुआसूं छा हाणे तव्हां असांखे अल्लाह जे अज़ाब खां बचाइण लाइ बि कुझु करे सघो था हू जवाबु ॾींदा जेकॾहिं अल्लाह का छोटकारे जी वाट असांखे ॾेखारी हुजे हा त तव्हांखे बि ज़रूरु ॾसियूं हा हाणे त खणी रोऊं रड़ूं या माठ करे वेहूं मिड़ेई ॻाल्हि साॻी आहे छुटण जी का वाह ई कान्हे وقال الشيطان لما قضي الأمر إن الله وعدكم وعد الحق ووعدتكم فأخلفتكم وما كان لي عليكم من سلطان إلا أن دعوتكم فاستجبتم لي فلا تلوموني ولوموا أنفسكم ما أنا بمصرخكم وما أنتم بمصرخي إني كفرت بما أشركتمون من قبل إن الظالمين لهم عذاب أليم ऐं जॾहिं मामिलो निबेरियो वेंदो त शैतान चवंदो त सची ॻाल्हि इहा आहे त अल्लाह जेकी बि वादा तव्हां सां कया हुआ से सभु सचा हुआ ऐं मूं जेतिरा बि वादा कया तिन मां को बि न पाड़ियुमि मुंहिंजो तव्हां ते को ज़ोर त कोन हो मूं त रुॻो एतिरो कयो त तव्हांखे पंहिंजे रस्ते ॾांहुं सॾियुमि ऐं तव्हां मुंहिंजी ॻाल्हि मञी हाणे मूंखे मलामत न करियो पाण खे ई मलामत करियो हिते न की मां तव्हांजी दाह जो को तदारुक करे थो सघां ऐं न वरी तव्हां ई था मुंहिंजे रड़ियुनि जो को बिलो करे सघो अॻे जो तव्हां मूंखे ख़ुदाईअ में शरीक बणायो हो तंहिंजो मां इनकारी आहियां अहिड़नि ज़ालिमनि लाइ त पक ई पक दर्दनाक सज़ा आहे وأدخل الذين آمنوا وعملوا الصالحات جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها بإذن ربهم تحيتهم فيها سلام ॿिए पासे वरी जिन ईमान आंदो ऐं नेक अमल कया उहे अहिड़नि बाग़नि में दाख़िल कया वेंदा जिन जे हेठां वाहियूं वहंदियूं ऐं उन्हनि में हू पंहिंजे रब जे हुकुम सां सदाई रहंदा ऐं उते संदन आजियां सलाम सां थींदी ألم تر كيف ضرب الله مثلا كلمة طيبة كشجرة طيبة أصلها ثابت وفرعها في السماء ऐं नबी छा तो न ॾिठो त अल्लाह पाक सुहिणी ॻाल्हि जो मिसाल कहिड़ीअ शइ सां ॾिनो आहे इन जो मिसाल हिकिड़े सुठे जिन्स वारे वण वांगुरु आहे जंहिंजी पाड़ ज़मीन में ऊन्ही वियल आहे ऐं शाखूं आसमान में पहुतल आहिनि
تؤتي أكلها كل حين بإذن ربها ويضرب الله الأمثال للناس لعلهم يتذكرون मुंद मुंद ते पियो थो पंहिंजे रब जे हुकुम सां भर ॾे इहा मिसाल अल्लाह इन लाइ थो ॾिए त मन माण्हू उन्हनि मां को सबक पिराइनि ومثل كلمة خبيثة كشجرة خبيثة اجتثت من فوق الأرض ما لها من قرار ऐं वरी गंदी ॻाल्हि जो मिसाल हिकिड़े ख़राब जिन्स जे वण जीअं आहे जंहिंखे ज़मीन जे मथां छॾे खाई पटे उछलायो वञे थो उन्हीअ खे को टिकाउ कोन्हे يثبت الله الذين آمنوا بالقول الثابت في الحياة الدنيا وفي الآخرة ويضل الله الظالمين ويفعل الله ما يشاء ईमान आणण वारनि खे अल्लाह हिकु मज़बूत कौल जे बुनियाद ते दुनिया तोड़े आख़िरत में पंहिंजी जाइ ते साबित क़दम थो रखे ऐं ज़ालिमनि खे अल्लाह गुमराह थो करे छॾे अल्लाह खे जीअं वणे थो तीअं करे थो ألم تر إلى الذين بدلوا نعمة الله كفرا وأحلوا قومهم دار البوار तो न ॾिठो छा उन्हनि माण्हुनि खे जिन खे अल्लाह जी नेमत मिली त उहा मटाए नाशुक्री कयाऊं ऐं पंहिंजी क़ौम खे बि वठी वञी तबाहीअ जे घर में पहुचायाऊं جهنم يصلونها وبئس القرار जहन्नुम जंहिं में पिया सड़ंदा ऐं इहा ॾाढी ख़राब टिकण जी जाइ आहे وجعلوا لله أندادا ليضلوا عن سبيله قل تمتعوا فإن مصيركم إلى النار ऐं वरी अल्लाह जा के शरीक बणायाऊं त जीअं माण्हुनि खे अल्लाह जी राह खां भटकाए छॾीनि चवीनि त चङो करे वठो मज़ा पोइ त नेठि मोटी हलणो दोज़ख में ई अथव قل لعبادي الذين آمنوا يقيموا الصلاة وينفقوا مما رزقناهم سرا وعلانية من قبل أن يأتي يوم لا بيع فيه ولا خلال ऐं नबी मुंहिंजे जिन ॿारनि ईमान आंदो आहे उन्हनि खे चओ त निमाज़ क़ाइमु कनि ऐं जेकी कुझु रिज़्क़ असां ॾिनो अथनि उन मां लिकाए तोड़े ज़ाहिर ख़र्च कनि इन खां अॻुवाट जो इहो ॾींहुं अचे जंहिंमें न की का ॾेती लेती थींदी ऐं न वरी यारी दोस्ती हलंदी الله الذي خلق السماوات والأرض وأنزل من السماء ماء فأخرج به من الثمرات رزقا لكم وسخر لكم الفلك لتجري في البحر بأمره وسخر لكم الأنهار अल्लाह उहो आहे जंहिं आसमाननि ऐं ज़मीन खे पैदा कयो ऐं आसमान मां पाणी वसायाईं पोइ उन जे वसीले तव्हांजे रिज़्क़ तौरु क़िस्मे क़िस्मे मेवा उपायाईं जंहिं ॿेड़ीअ खे तव्हांजे ताबे बणायो त जीअं समुंड में संदसि हुक्म सां हलंदी वते ऐं दरियाहनि खे तव्हांजे ताबे कयाईं وسخر لكم الشمس والقمر دائبين وسخر لكم الليل والنهار सिज ऐं चंड खे तव्हांजो फर्मा बरदार बणायाईं जो पिया था लाॻीतो हलंदा हलनि ऐं राति ऐं ॾींहं खे बि तव्हांजे ज़ाब्ते हेठि आंदा आहिनि وآتاكم من كل ما سألتموه وإن تعدوا نعمة الله لا تحصوها إن الإنسان لظلوم كفار ऐं तव्हांखे उहो सभु कुझु ॾिनाई जेको तव्हां खांसि घुरियो जेकॾहिं तव्हां अल्लाह जे नेमतुनि खे ॻणींदव त ॻणे न सघंदव हक़ीक़त इहा आहे त इंसान ॾाढो बेइंसाफ़ ऐं नाशुक्रो आहे وإذ قال إبراهيم رب اجعل هذا البلد آمنا واجنبني وبني أن نعبد الأصنام यादि करियो जॾहिं इब्राहिम दुआ घुरी हुई त ऐं मुंहिंजा पालनहार हिन शहर खे अमन जी जाइ बणाए ऐं मूंखे ऐं मुंहिंजे औलाद खे बुतनि जी पूॼा खां बचाए رب إنهن أضللن كثيرا من الناس فمن تبعني فإنه مني ومن عصاني فإنك غفور رحيم ऐं मुंहिंजा रब
इन्हनि बुतनि घणनि माण्हुनि खे गुमराहीअ में विझी छॾियो आहे। तंहिं करे उन्हनि मां जेको मुंहिंजे तरीक़े ते हलंदो उहो मुंहिंजो आहे, ऐं जेको मुंहिंजे उबतड़ हलंदो त पोइ बेशक तूं बख़्शींदड़ महिरबान आहीं। ربنا إني أسكنت من ذريتي بواد غير ذي زرع عند بيتك المحرم ربنا ليقيموا الصلاة فاجعل أفئدة من الناس تهوي إليهم وارزقهم من الثمرات لعلهم يشكرون। ऐं असांजा पालनहार, मां हिकु ग़ैराबाद इलाइक़े में पंहिंजे औलाद मां किन खे तुंहिंजे इज़त वारे घर वटि आणे रहायो आहे। पालनहार इहो मूं इन लाइ कयो आहे त उहे हिते निमाज़ क़ाइमु कनि। तंहिं करे तूं माण्हुनि जे दिलनि खे उन्हनि ॾे मोड़े छॾ ऐं उन्हनि खे खाइण लाइ मेवा अता कर त मन उहे शुकुर कनि। ربنا إنك تعلم ما نخفي وما نعلن وما يخفى على الله من شيء في الأرض ولا في السماء। ऐं असांजा रब, तूं ॼाणी थो जेको असीं लिकायूं था या जेको ज़ाहिर करियूं था, ऐं बेशक अल्लाह खां त का बि शइ ॻुझी नाहे, न की ज़मीन में ऐं न आसमान में। الحمد لله الذي وهب لي على الكبر إسماعيل وإسحاق إن ربي لسميع الدعاء। शुक्र आहे उन ई अल्लाह जो जंहिं मूंखे हिन कुराड़प में इस्माइल ऐं इसहाक जहिड़ा पुट अता कया। हक़ीक़त इहा आहे त मुंहिंजो रब बेशक दुआ ॿुधे थो। رب اجعلني مقيم الصلاة ومن ذريتي ربنا وتقبل دعاء। ऐं मुंहिंजा रब, मूंखे निमाज़ क़ाइमु करण वारो कर ऐं मुंहिंजे औलाद खे बि, ऐं असांजा पालींदड़ ऐं मुंहिंजी दुआ क़बूल कर। ربنا اغفر لي ولوالدي وللمؤمنين يوم يقوم الحساب। ऐं मुंहिंजा रब, मूंखे ऐं मुंहिंजे माउ पीउ खे ऐं सभिनी ईमान वारनि खे उन ॾींहुं बख़्शे छॾिजांइ जॾहिं जो हिसाब किताब क़ाइमु थींदो। ولا تحسبن الله غافلا عما يعمل الظالمون إنما يؤخرهم ليوم تشخص فيه الأبصار। उहे ज़ालिम माण्हू जेके कनि था, तूं अल्लाह खे उन खां गाफ़िल न सम्झ। अल्लाह त पियो थो उन्हनि खे उन ॾींहं ताईं ढर ॾिए जॾहिं अखियूं फाटी वेंदियूं। مهطعين مقنعي رؤوسهم لا يرتد إليهم طرفهم وأفئدتهم هواء। कंधु मथे कयो डोड़ंदा वेंदा, अखियूं हिकु हंधि खुतल ऐं दिलियूं हवा वांगुरु पयूं हथनि खां निकितियूं वेंदियूं। وأنذر الناس يوم يأتيهم العذاب فيقول الذين ظلموا ربنا أخرنا إلى أجل قريب نجب دعوتك ونتبع الرسل أولم تكونوا أقسمتم من قبل ما لكم من زوال۔ ऐं नबी रेजारीन उन ई ॾींहं खां जॾहिं अज़ाब अची पकड़ींदुनि, उन वक़्तु उहे ज़ालिम चवंदा त ऐं असांजा रब, असांखे थोरी मोहलत ॾे त असां तुंहिंजे सॾ जो जवाबु ॾियूं ऐं रसूलनि जी पैरवी करियूं। छा तव्हां उहे माण्हू नाहियो जेकी हिन खां अॻु कसम खणी चवंदा हुयो त असां ते त हिन दुनिया में ज़वाल अचणो ई नाहे। وسكنتم في مساكن الذين ظلموا أنفسهم وتبين لكم كيف فعلنا بهم وضربنا لكم الأمثال۔ हालांकि तव्हां उन्हनि क़ौमुनि जे आबादियुनि में रही चुका आहियो जिन पाण ते पाण ज़ुल्म कयो हो, ऐं तव्हां ते इहा ॻाल्हि ज़ाहिर थियल हुई त असां उन्हनि सां छा कयो हो, ऐं असां त उन्हनि जा मिसाल ॾेई बि तव्हांखे पे सम्झायो हो। وقد مكروا مكرهم وعند الله مكرهم وإن كان مكرهم لتزول منه الجبال۔ उहे पंहिंजूं सभु चालबाज़ूं हलाए चुका हुआ, पर उन्हनि जी हर हिकु सिटियल सिट जी जवाबी तदबीर अल्लाह वटि मौजूदु हुई। तोणे जो उन्हनि जूं सिटूं त अहिड़ियूं ज़ोरदार हुयूं जो उन्हनि सां जबल बि हटी वञनि। فلا تحسبن الله مخلف وعده رسله إن الله عزيز ذو انتقام۔ तंहिं करे ऐं नबी,
तूं कॾहिं बि इहो गुमान न धारजांइ त को अल्लाह पंहिंजनि रसूलनि सां कयल वादनि जी ख़िलाफ़ कंदो। अल्लाह ज़बरदस्त आहे ऐं इंतकाम वठंदड़ आहे। يوم تبدل الأرض غير الأرض والسماوات وبرزوا لله الواحد القهار ड्रेजारीन उन ॾींहं खां जॾहिं ज़मीन ऐं आसमान बदिलाए छा मां छा कया वेंदा ऐं समूरा अल्लाह वाहिदुल क़हार जे आॾो पधरे पट अची हाज़िर थींदा। وترى المجرمين يومئذ مقرنين في الأصفاد उन ॾींहुं तूं ॾोहारियुनि खे ॾिसंदे त ज़ंजीरनि में हथे पेरें जकड़ियल हूंदा। سرابيلهم من قطران وتغشى وجوههم النار سرابيلهم من قطران وتغشى وجوههم النار ऐं ॾामर जा चोला पातल हूंदनि ऐं बाहि जूं ॼिभियूं मुंहं खे वेढ़े वेंदनि। ليجزي الله كل نفس ما كسبت إن الله سريع الحساب ليجزي الله كل نفس ما كسبت إن الله سريع الحساب तां त अल्लाह हर साह वारे खे संदसि कए जो बदिलो ॾिए। अल्लाह खे त हिसाब वठंदे का देरी न लॻंदी आहे। هذا بلاغ للناس ولينذروا به وليعلموا أنما هو إله واحد وليذكر أولو الألباب हीउ हिकिड़ो पैगाम आहे सभिनी इंसाननि लाइ ऐं उन लाइ मोकिलियो वियो आहे त जीअं इन वसीले खेनि ड्रेॼारियो वञे ऐं हू ॼाणे वठनि त असुल में माबूद त फ़क़ति हिकिड़ो ई आहे ऐं जेकी सियाणा आहिनि से को होशधारीन।